ماهوار 12 13 करोड़ रुपए जी सेल थे दी। तो कितना असर हुआ? डबल हो गई सेल यहाँ? मतलब समझे डबल हो ही गई। हाँ। डबल हो गई है सोशल मीडिया की वजह से। 50,000 सेल पे 5-7 हज़ार रुपये बचा लेगा। 10,000 तो बचेंगे सीधे। 10,000 रुपये। कम से कम 5-6 लाख रुपये में तो बंदा काम कर ले अपना। 3,000 जी शइ वठण लाइ 2,000 रुपया ख़र्च कयो हूंदो। खर्च करियो न। भाई, बिजनेस तो अपना 1 लाख में भी शुरू कर ले। इसमें अल्लाह की मेहरबानी से हमने अपना ज़ाती फ्लैट ले लिया। माशाल्लाह। 2-3 साल में ही हमने सेविंग भी कर ली है पैसों की, क्या और खुला खर्चा, फलाना ढिमकाना, ये वो, अल्हम्दुलिल्लाह, मतलब मौज में लगे पड़े हैं। माशाल्लाह। और एक हाँ, बात आसान और जबरदस्त। एक बात और, मैं भी इधर आपकी सपोर्ट करूँगा, जाओ, लेकिन तुम आओ ज़रूर। चाहे आपकी भी आवाज़ रिकॉर्ड हो रही है। मेरे बिजनेस क्यों करना चाहते हैं, जॉब क्यों नहीं करना चाहते? बिजनेस अपना है। अपना है। जी, जॉब करेंगे कहीं, इससे अच्छा बिजनेस अपना है खुद का। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम दोस्तों, आउं हैदराबाद जी अल रहीम शॉपिंग सेंटर में मौजूदु आहियां। सियारे जी सीज़न हले पई ऐं हिते हाणे जैकेट्स जी ऐं स्वेटर्स जी नई वैरायटी अची चुकी आहे। हीअ रॻो अल रहीम शॉपिंग सेंटर न, पर गुल सेंटर, गोल बिल्डिंग ऐं लतीफ़ाबाद में जैकेट्स ऐं स्वेटर्स जूं वॾियूं मार्केट्स आहिनि। हिते तक़रीबन 21 दुकान ॿुधाया वञनि था। मूं दुकानदार खां पुछियो, हिते कीअं थो कारोबार हले, केतिरी बचत आहे हिन कारोबार में ऐं सिंध जे नौजवाननि खे हिननि दुकानदारनि मां छा सिखणु घुरिजे। इहो सभु कुझु तव्हांखे अॼोकी वीडियो में ॾिसण ऐं ॿुधण लाइ मिलंदो। पंहिंजे भाउ जो इहो चैनल सब्सक्राइब कयो। त अचो दोस्तों, आज हम अल रहीम शॉपिंग सेंटर हैदराबाद में मौजूद हैं। सर्दियों का सीज़न चल रहा है, तो बहुत वैरायटी आई हुई है जैकेट्स की और स्वेटर्स की। तो कुछ दुकानदारों से बातचीत करेंगे, ये कारोबार कैसे चलता है, कहाँ से ये माल लाते हैं, प्रॉफिट मार्जिन कितना है, सब कुछ इनसे जानते हैं आज। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। जनाब, कैसे हैं? अल्हम्दुलिल्लाह। ठीक ठाक है। भाई, कैसा काम चल रहा है इस दफ़ा? पहले की निस्बत थोड़ा स्लो है, वरना अल्लाह का शुक्र है, बहुत अच्छा रिस्पॉन्स है। सर्दियाँ तो भी काफ़ी अच्छे है। हैं। स्लो क्यों है फिर? बस सर, आपको मालूम है, महंगाई के हवाले से हर चीज़ महंगाई के ऊपर जा चुकी है। महंगाई कितनी हो चुकी है हर चीज़ के हवाले से। सिंध के अंदर सबसे बड़ा गर्म का काम इस मार्केट के अलावा सिंध के अंदर कहीं नहीं होता है, पूरे सिंध में। नहीं, कराची में तो बहुत बड़ी मार्केट है। कराची होलसेल मार्केट की बात नहीं कर रहा हूँ मैं, रिटेल की बात रिटेल कर की रहा हूँ। बात कर रहे हैं। दुकान में तो थोड़ी सी है, 21 दुकान बता रहे थे भाई। 21 दुकानें, लेकिन अल्लाह का शुक्र है, काम बिजनेस बहुत अच्छा है हमारा। गर्म के हवाले से भी, गारमेंट्स के हवाले से भी बहुत अच्छा बिजनेस है यहाँ का। मेरे पास लेडीज़ वैरायटी भी मिलेंगी, लेडीज़ में ओवर साइज़ मिलेंगे, लेडीज़ के लॉन्ग कोट मिलेंगे, बच्चियों के शॉर्ट मिड कोट मिलेंगे। जैसे कि आप ये देख सकते हैं, मेरे पास एक कोट है, लेडीज़ के हवाले से लॉन्ग कोट है, ये आप देखें। जेंट्स आइटम ज़्यादा बिकता है या लेडीज़? दोनों, अल्हम्दुलिल्लाह। मेरे पास न्यू बॉर्न से लेके ओवर साइज़ तक मौजूद है। मेरे पास न्यू बॉर्न की भी कलेक्शन मौजूद है। अच्छा, ये बताइएगा कि ज़्यादा जो आइटम है, कौन सा बिकता है आपके पास जैकेट्स में? जैकेट्स के अंदर तकरीबन सारा ही चलने वाला है। कोई एक सबकी दिखाएं अपनी हमें पसंद सैंपल। होती है। हाँ, मैं सैंपल आपको कोई दिखा दिखाएं। देता हूँ सैंपल। ये इस साल क्या नया डिज़ाइन आया है? जी, ये 2 इन 1 के अंदर है ना ये। दोनों तरफ से वेयर किया जाता है। सही है। दोनों तरफ से आप इसको वेयर करें। ये देखें, एक ये है, बिनो के नाम से होता है। स्लीव भी अलग हो जाते हैं, अगर करना चाहें तो सैंडो भी बन जाता है ये। बस इसको एक ये सूट्स होता है, सूट्स निकालना, गर्म जैकेट का सूट देखें, ये भी बहुत आउट क्लास होता है। कलेक्शन चेक करें, चीज़ चेक करें। सही है। इसकी क्या प्राइस है, इसकी क्या प्राइस है और इसकी क्या प्राइस है? सर, इसकी प्राइस तो है साढ़े जो छः आप हज़ार और जिसमें आप बेचते हैं फाइनल पर। ये आप वैसे जो हम चला रहे हैं, ये 5,500 रुपये का फाइनल चला रहे हैं। इसका रेट जो है वो 6,500 रुपये। इसकी क्या प्राइस है? सर, इसके प्राइस तो हैं 6,000 रुपये, लेकिन ये फाइनल आपको देंगे 4,000 रुपये। फाइनल एक ही रेट देंगे इसका, 5,500 रुपये। तो हैदराबाद के गोल्ड बिल्डिंग के करीब जो मार्केट वाक़े गारमेंट्स मार्केट, खोखर मोहल्ले में, उसके एंड पर हम मौजूद हैं। ये रेशम गली देख रहे होंगे, ये गली ऊपर जा रही है चढ़ाई से। ये सामने रेशम गली है, दोनों तरफ दुकानें हैं और यहाँ पर तकरीबन 60 से ज़ायद दुकानों में ये गारमेंट्स का काम होता है। तो आप रौनक देख सकते हैं, आज थोड़ी सर्दी कम है। त दोस्तों, हीअ बि हैदराबाद जी मार्केट्स मंझां हिकिड़ी मार्केट आहे। हैदराबाद में आटोबान ते बि तव्हांखे वैरायटी मिलंदी, महांगी वैरायटी मिलंदी। जेकॾहिं शाही बाज़ार वेंदो त उते बि इहे तव्हांखे गरम कपिड़ा मिलंदा, जैकेट्स मिलंदियूं, स्वेटर्स मिलंदा। अल रहीम शॉपिंग सेंटर तव्हांखे असां विज़िट कराई। लतीफ़ाबाद में बि हिकिड़ी वॾी मार्केट आहे शाहीन आर्केड जे नाले सां। असां जे काथो लॻायूं, रॻो हिन मार्केट में माहवार 12-13 करोड़ रुपए जी सेल थिए थी। 50% खां वधीक कस्टमर केरु आहे? हैदराबाद खां ॿाहिरि जेको रहे थो, सिंध जे नंढनि नंढनि शहरनि में, ॻोठनि में जेको रहे थो, उहो हैदराबाद में ख़रीदारी करणु अचे थो। त तव्हां अंदाज़ो कयो त असांजे सिंध जे नंढनि नंढनि शहरनि मां, ॻोठनि मां केतिरे वॾे तादाद में माण्हू अचनि था हिते ख़रीदारी करणु। असां लेडीज़ आइटम जी त ॻाल्हि ई नथा कयूं, रॻो तव्हांखे ई गरम कपिड़नि जी मार्केट विज़िट करायूं पिया। चवण जो मक़सदु इहो आहे, हिते माण्हू छो था अचनि? हाणे सवालु इहो आहे त ته هتي ماڻهو خريداري ڪرڻ ڇو ٿا اچن؟ ان ڪري جو اتي هڪڙو ته ريٽ جو مسئلو آهي، ٻيو ڪوالٽي جو مسئلو آهي. اهي ساڳيون شيون اسان جي ننڍن ننڍن شهرن ۾ ڳوٺن ۾ ملڻ شروع ٿي وڃن ۽ هاڻي ته اڄڪلهه بلڪل آسان آهي. آن لائن بزنس پنهنجي پراڊڪٽ کي سوشل ميڊيا جي وسيلي وڪڻو، ٽڪ ٽاڪ، فيس بڪ. تو ولاگ ٺاهڻ جو مطلب هڪڙو اتساهه ڏيڻ آهي سنڌ جي نوجوانن کي ٿورو آئيڊياز ڏيڻا آهن. باقي اسان اهو وري به چئون ٿا ته اسان جي وڊيو ڏسي ولاگ ڏسي تان ڪاروبار شروع نه ڪجو، تان ريسرچ ڪجو، تجربيڪار ماڻهن سان مشورا ڪجو، هول سيل مارڪيٽس جاچجو ۽ جنهن جاء تي تان پنهنجو ڪاروبار شروع ڪرڻ چاهيو ٿا ان لوڪيشن جي ڇنڊ ڇاڻ ضرور ڪجو ته واقعي هتي بزنس هلندو يا ڪونه هلندو. دوستو گولڊ بلڊنگ جي مارڪيٽ ۾ اسان کي هي نوجوان مليو آهي ماشاءالله دڪاندار به آهي ۽ ٽڪ ٽاڪر به آهي ۽ ٽڪ ٽاڪ وسيلي پنهنجي دڪان جي سيل ڪيئن وڌائي ٿو ان سان ڪچهري ڪيون ٿا. نام ڪيا هي ڀائي آپ ڪا؟ ميرا سيد مصعب. سيد مصعب ڪس نام سي آپ ڪي I D هي ٽڪ ٽاڪ پر؟ ميري سيدي گارمينٽس. سيدي گارمينٽس ڪي ڪب سي ڪام ڪر رهي هين اس پي ٽڪ ٽاڪ؟ مجهي ماشاءالله سي 6 مهيني هو گئي. 6 مهيني اڇا ڪتني ويوز آ رهي هين ابي؟ ابي ماشاءالله سي لاک آ جاتي هين 1.5 لاک مطلب ڪي ايڪ ويڊيو ايڪ جس پي مطلب 1 لاک هو تو ملين ڀي لگ جائي. اڇا اس مين ڪيا ٿا ايسا؟ بس وہ ننجا ہوڈی ہے وائرل چل رہی تھی مارکس والی ننجا ہوڈی بس نام ہے اس کا تو بہت زیادہ ٹرینڈنگ میں تھی میں نے بھی ڈالی ماشاءاللہ سے وائرل ہوئی۔ اچھا جی۔ تو اس کی وجہ سے سیل پہ اثر ہوا کچھ؟ جی ماشاءاللہ سے ہے رسپانس ہے یہ بھی ماشاءاللہ سے سارے ٹک ٹاک پہ دیکھ کے آئے ہیں۔ آج کے دور میں سوشل میڈیا کا کتنا رول ہے بزنس کے؟ مطلب اچھا ہے ماشاءاللہ سے میں یہ چاہتا ہوں کہ میرا ہر بھائی ہر بہن مطلب جو بھی کرنا چاہتا ہے یہ تو وہ اس پہ ہی آئے مطلب کہ اس کا رسپانس بھی اچھا ہے اپنی چیزیں دکھائے اپنا ٹیلنٹ دکھائے جو ہے ان کے پاس۔ اچھا منهنجا سنڌ جا نوجوانو نوجوان آهي ٽڪ ٽاڪر آهي اهو هڪڙي صلاح ڏئي پيو توهان کي ته توهان ٽڪ ٽاڪ يوز ڪيو ٿا فيس بڪ يوز ڪيو ٿا يوٽيوب يا انسٽاگرام ان کي استعمال ڪندي پنهنجو بزنس وڌائي سگهو ٿا ڪتنا پرافٽ هو گيا آپ کو جب آپ پهلي جب یہ سوشل میڈیا نہیں یوز کرتے تھے اب کر رہے ہیں۔ پہلے تو ویسے بھی ہول سیل کرتے تھے لیکن ماشاءاللہ سے جب سے سوشل پہ آئے مطلب تو رسپانس بھی اچھا ہو گیا میرے بھائیوں کی جتنے بھائی بہن تھے انہوں نے محبت بھی اچھی دی اور پھر آج آپ کے سامنے اللہ کا شکر ہے آپ بھی تھوڑی دیر کھڑے ہوئے آپ کو پتہ چلے گا۔ کتنا اثر ہوا؟ ڈبل ہو گئی سیل یہاں؟ مطلب سمجھے ڈبل ہو ہی گئی ہاں، ماشاءاللہ۔ ڈبل ہو گئی ہے جی۔ سوشل میڈیا کی وجہ سے۔ بلڪل آسان ڪم آهي سوشل ميڊيا تي پنهنجي پراڊڪٽ کي سيل ڪرڻ لاء ڪا اسان کي فارسي سکڻ جي ضرورت ناهي ڪا انجنيئرنگ ناهي صرف ۽ صرف توهان وڊيو سٺي ٺاهيو پنهنجو اڪائونٽ مينٽين ڪندا رهو پراڊڪٽ رکندا رهو جتي ڪٿي اهو ڪم پيو ٿئي ڪو موبائل به وڪڻي ٿو نه اهو به سوشل ميڊيا جي ٿرو وڪڻي ٿو ايسي تائين جو واٽس ايپ تي اسٽيٽس وسيلي به سيل اچي ٿي یہ صحيح ہے نا بھائی؟ جی جی ایسا ہی ہے بالکل ایسا ہی۔ کسی کی 50,000 روپے سیل ہو جاتی ہے دن کی کتنا پروفٹ بچتا ہوگا اس کو؟ ایک چیز پہ اگر 100 روپے پروفٹ رکھو گے نا اگر وہی چیز آپ یہ دیکھیں ایک چیز پہ 200 روپے رکھو گے 5 بکے گی 100 روپے رکھو گے اگر 10 بک جائیں گے تو وہ صحیح ہے نا 10۔ صحیح تو 10 ہے لیکن آپ جواب جو نا گھما پھرا کے نہیں تو سمپل بتاؤ 50,000 سیل پہ 5-7 ہزار روپے بچا لے گا؟ 10,000 روپے بچیں گے۔ 10,000 روپے ماشاء اللہ یار 20%۔ ہاں، 10,000 روپے سیدھے سیدھے بچے۔ اس میں اللہ کی مہربانی سے ہم نے اپنا ذاتی فلیٹ لے لیا۔ ماشاء اللہ۔ 2-3 سال میں ہی ہم نے سیونگ بھی کر لی ہے پیسوں کی کیا اور کھلا خرچہ فلاں ڈھمکانا یہ وہ الحمدللہ مطلب موج میں لگے پڑے ہیں۔ ماشاء اللہ۔ موج میں لگے پڑے ہیں۔ اور یہ جتنے بھی دکاندار ہیں سارے اور کماتے ہیں یا دوسرے کوئی نمبر پہ نقصان بھی کرتا ہوگا؟ خطرناک وہ بتاؤں آپ کو خطرناک اینڈ۔ یہ علاقہ گولڈ بلڈنگ ایسا ہے کہ پورا حیدرآباد جو ہے نا فیل ہو جائے گا یہ کبھی فیل نہیں ہوگا۔ اس کی وجہ کیا ہے؟ اس کی وجہ یہ ہے کہ آٹو بان پر گولڈ سینٹر میں کسٹمر جائے گا نا تو وہ پہلے یوں دیکھے گا جب اپنی جیب کہ یار 10,000 روپے ہیں کیا یا 5,000 اور یہاں آنے کے لیے وہ دیکھے گا نا یار یہ 2,000 ہے چلو بابا گولڈ بلڈنگ پہ مل جائے گا اس کو مل جائے گا۔ ریٹ سے وڈو فرق ہے دوستو حیدرآباد میں بڑی پوائنٹ والی بات کی ہے میں آپ سے۔ بالکل زبردست باتیں کی ہیں آپ نے۔ حیدرآباد میں کیتریون مارکیٹس ہیں درجن مارکیٹس ہیں۔ ہاں جی سر۔ توهان کي میں هي کروں گا۔ سياري جا آئٽمس جيڪيٽس سوئيٽرز يا وري جيڪي سدا بهار آهن مثال پينٽ شرٽ آخري به سوچا شلوار قميض ريڊي ميڊ جيڪي هونديون میرا بھی آهن نہیں ہوگا۔ ٽريڪ سوٽ اور کوڙ سارا آئٽمس اور دوسری بات نمبر گارمنٹس آئٽمس جي ڳالهه پيو ڪيان۔ ایک نمبر چیز اور بتا دوں میں آپ کو۔ جی۔ آپ کی ماشاءاللہ پرسنالٹی بھی ہے ایسی بات نہیں ہے اور پھر آپ کی جان پہچان بھی ہوگی۔ یہ مال ایسا ہوتا ہے کہ کراچی میں کریڈٹ بھی مل جاتا ہے پیار ہو جائے تو تھوڑی سی پیار بڑھانی پڑتی ہے۔ صحیح ہے۔ شروع میں اسٹارٹ میں ادھر پارٹی آئی تھوڑا سا دکھا دیا اس کو بالکل نمونہ کی سمجھ لو میری بات کو۔ اس کے بعد آہستہ آہستہ آپ کم پر بھی آ جائیں۔ صحیح ہے۔ یہ فیسلٹیز بھی ہے اس میں۔ ڏاڍا گهٽ دڪاندار هوندا آهن جيئن چاچا وانگر سچيون ڳالهيون ٻڌائيندا آهن۔ ته مون हाँ, मेरी ऊपर दुकान है ना। सेंटर में अमराना मेरी जो कचहरी ऊपर दुकान है ना, अनलिमिटेड है। वहाँ शेरवानी का पैकेज 50,000 का भी है और कम से कम 20,000 रुपये का भी है। तो ये पूरा एरिया तो आ रहा है ये। लेकिन इसके अलावा कासमाबाद, कोठी, इस टाइप के लोग बहुत आते हैं हमारे। और आखिरी बात बता दूँ मैं आपको, एंड कर दूँ, जो अल्लाह की मेहरबानी से हमारे प्राइस है ना, जो हमारे प्राइस है वो मार्केट वाले का बाप भी नहीं सकता है। सही है, बहुत शुक्रिया। अगर ये हो जाए ना सर, मैं सर आपको 10-12 जैकेटें गिफ्ट लाऊंगा भाई समझ। बस ठीक है, बहुत शुक्रिया। Thank you. आप चाय वगैरह, कोल्ड ड्रिंक वगैरह पी लें। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। साईं बड़े जच रहे हैं माशाल्लाह। मेहरबानी, वाइट मेहरबानी। बाल इन पर ऐसे लग रहे हैं, ओफो यार, खुदा की कसम यार। दोस्तों ॾिसो ही तजुर्बे Very good यार। फील्ड में 40 साल हिन जी दावा और माशाल्लाह पर्सनैलिटी भी आपकी। आपको यार, आप तो ये करीम सेंटर में दाखिल होंगे ना तो नहीं भी जान पहचान होगी ना, दे देंगे आपकी शक्ल देख के। अब यार आपकी शक्ल पे लिखा हुआ है सही कैश। एक मिनट, एक मिनट। त दोस्तों हिन दुकानदार जी दिलचस्प ॻाल्हियूं बि आहिनि, सचियूं बि आहिनि, हिन में हक़ीक़त बि आहे। हीअ जेके हुन चयो 20 लख रुपया हुजनि यार, 20 लख रुपया हुनखे को आटोबान ते दुकान खोलणो आहे, अल रहीम सेंटर में दुकान खोलणो आहे, हू त कंहिं नंढे शहर में दुकान खोलींदो, आहिस्ते आहिस्ते पंहिंजो जेको आहे सो कमु वधाईंदो ऐं कमु ॾाढो मज़ेदार बि आहे। और एक बात और, एक बात और, मैं भी इधर आपकी सपोर्ट करूँगा, जाओ, लेकिन तुम आओ जरूर। चाहे आपकी भी आवाज रिकॉर्ड हो रही है मेरे साथ साथ। आओ जरूर तुम, मैं दुकान भी दिलवाऊंगा, माल भी दिलवाऊंगा आपको। इंशाल्लाह, इंशाल्लाह। बस। तो दोस्तों असां कबर में डालो इसको बेटा, बिल्कुल मुनासिब देने वाली बात। असां कुछ भी न, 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 कुछ भी नहीं होगा, आइडिया नहीं ॾियूं समझ पिया। 3800। पर हिन वीडियो खे ॾिसण खां पोइ ईअं न ये ले लो। वञी दुकान दूसरी वाली खोले छॾियो। कम की दे दूँ आपको। अञा रिसर्च कयो, बहुत है ना, तमामु घणी कमाल। रिसर्च कयो। ये लो। असां रुॻो तव्हांखे हिकिड़ो शुरूआती ईअं सम्झो त हिकिड़ो हीअं कारोबार थी सघे थो, हिकिड़ो आइडिया आहे। बाक़ी असुलु कमु तव्हांखे सिखणो आहे, रिसर्च करणी आहे ऐं उन खां पोइ तव्हां बिज़नेस स्टार्ट कयो। आप ये हिन ई दुकान ते हिकिड़ो ग्राहक मौजूदु आहे, हुन सां कचहरी कयूं था। भाउ, नालो छा आहे तव्हांजो? नालो शमशाद अली। शमशाद अली, केरु आहे पाण? खासकेली। खासकेली साहिबु, किथां आया आहियो तव्हां? मातली खां। छा वठण आया आहियो हिते? जेके नंढड़े वठण आया। ॿियो बि त कमु हूंदो न हैदराबाद में? कम आहिनि। ख़रीदारी हैदराबाद मां ई कयो था? इंशाल्लाह, ये ख़रीदारी करूँ। कुझु सबबु छा आहे? इहो ई आहे बसि, सुठियूं शयूं मिलनि थी हिते। इहा ई साॻी क्वालिटी साॻी हैदराबाद रेट में तव्हांखे मातली में मिले, पोइ ईंदव तव्हां हैदराबाद? पोइ थी सघे थो न बि अचूं, छो किराया भाड़ा भरे अचूं, फ़ाइदो। मतिलबु पर हाणे मसइलो इहो आहे त हाणे हिते हिकिड़े कम जे लाइ कोन पिया अचूं। ॿिया बि कम अचूं था, ॿिया बि कम आहिनि। सही आहे, ॿिया कम न हुजनि हा न अचो हा। पोइ हाणे ईअं त माण्हू ठीक है, एक मिनट, आता हूँ मैं, देखता हूँ आपकी। तो दोस्तों हिन जहिड़ा भाइर असांजा अलाए केतिरा रोज़ अचनि था हैदराबाद, लखनि लखनि जे तादाद में, जेके हितां वठी वञनि था, छो जो सिंध जे नंढनि शहरनि में हिननि जो चवणु आहे, दुकानदारनि जो बि ऐं ग्राहकनि जो बि इहा मेंटलिटी आहे त इहे शयूं नथियूं मिलनि। जेकॾहिं मिली वञनि त पोइ हिननि खे पेट्रोल साड़े, भाड़ा भरे, पंहिंजो वक़्तु सीड़ाए हिते हैदराबाद अचण जी कहिड़ी ज़रूरत आहे? हैदराबाद अचो, छो न अचो, भले अचो, सदा अचो, पर ही शयूं वठण लाइ न, माना 3000 जी शइ वठण लाइ 2000 रुपया ख़र्च कयो हूंदो। ख़र्च करियो। दोस्तों, हिकु ॿियो दुकानदार आहे, हिन सां कचहरी कयूं था। हीअ बि नौजवान आहे। भाई, नाम क्या है आपका? नबील। नबील, ये आपकी अपनी दुकान है? जी। ये भाई, मुझे बताओ, कम से कम कितना सरमाया दरकार है ये बिजनेस स्टार्ट करने के लिए? जितना हो उतना कम है इसके लिए तो भाई। कम से कम? कम से कम 5-6 लाख रुपए हो तो बंदा काम कर ले अपना। अच्छा, 5 लाख में उसका माल भी आ जाएगा, दुकान की डेकोरेशन भी हो जाएगी? डेकोरेशन में तो ज़्यादा खर्चा आ जाएगा, लेकिन ये है कि कारोबार हो जाएगा 5। स्टार्ट हो जाएगा। और माल कहाँ से लाना चाहिए? माल कराची से लो, फैसलाबाद से लो। कराची ज़्यादा बेहतर है, फैसलाबाद? कराची। कराची में कौन सी मार्केट? जैनब मार्केट। जैनब मार्केट। अच्छा, ये सीजनल काम है या 12 महीना गारमेंट्स का काम चलता रहता है? 12 महीने चलता है। सर्दियों के 2-3 महीने हैं, इसमें ज़्यादा सेल होती है या गर्मियों में ज़्यादा सेल होती है? सर्दियों में ज़्यादा सेल होती है। सर्दियों में ज़्यादा। जैकेटों की रकम बड़ी लगती है ना, तो बड़ा काम होता है फिर। प्रॉफिट मार्जिन कितना है? जैकेटों में प्रॉफिट नहीं है, पैंट शर्ट में सही है प्रॉफिट। जैकेट्स में कितना है? 200-300 रुपये। 200-300 रुपये बस। और पैंट शर्ट पर? पैंट शर्ट पे सही है मतलब। अच्छा, कोई छोटे से शहर में, जैसे मटियारी है हमारा, टंडो जाम है, बदीन है, मोरो, वहाँ पर ये अगर काम कोई नौजवान करना चाहे, खोलना चाहे, तो आप उसको क्या मशवरा दोगे? ये काम करना चाहिए, नहीं करना चाहिए? काम करे, अच्छी बात है। चलेगा? चलेगा, क्यों नहीं चलेगा? लोग आते हैं वहाँ से, साइड से भी आते हैं लेने के लिए। अच्छा, ये मुझे बताओ आप, एक तो हमारा बहुत बड़ा शहर है, सिंध का दूसरा बड़ा शहर है हैदराबाद, ठीक है, सिंध का दिल है माशाल्लाह। आपके पास हैदराबाद से ज़्यादा कस्टमर आता है या हैदराबाद से बाहर जो छोटे मोटे शहर हैं? बाहर से ज़्यादा आता है। अच्छा। हैदराबाद का भी आता है, लेकिन बाहर का ज़्यादा आता है। बाहर का ज़्यादा होता है। इस पूरी मार्केट में कितनी दुकानें हैं? 60-65 दुकानें। 65 दुकानें। ये मुझे बताओ, डेली अंदाज़ा क्या है, कितनी सेल हो जाती होगी इन 65 दुकानों पर? 65 दुकानों की तो नहीं बता सकते। एक अंदाज़न। दुकान की 50,000 की भी, 40,000 की भी है। वो 50,000 से लेकर 1 लाख तक? हाँ। ठीक है ना? ये हो गए 35-40 लाख लगा दो डेली। सही। और महीने के हो गए कितने? 12 करोड़ रुपए सिर्फ इस मार्केट की। सही। ऐसा ही है ना? बहुत शुक्रिया भाई आपका। दोस्तों, साॻी गोल्ड बिल्डिंग जी मार्केट में कंहिं ॿिए दुकानदार सां कचहरी कयूं था। भाई, क्या नाम है आपका? अशरफ अली। अशरफ अली। अशरफ भाई, ये बताइएगा, ये जो आपकी दुकान है, माशाल्लाह, इतने ही माल के लिए कितनी इन्वेस्टमेंट दरकार है? कम से कम 10 से 15। कम से कम 10 से 15 लाख। मेरे ॾेखारियो, माशाल्लाह, ये भरियल दुकान है। अच्छा, ये 10 से 15 लाख का पूरा सामान इस दुकान में है या स्टॉक भी है? नहीं, स्टॉक भी है। स्टॉक इसके अलावा? इसके अलावा। वो कितना होगा अंदाजन? वो भी इतना ही तकरीबन एवरेज के अंदर चल जाता है, 10-12 का। पीछे बढ़ा हुआ हो तो एक्सचेंज हो जाता है। बदीन, मोरो, टंडो अलायार, मटियारी, टंडो जाम, कंबर शहदाद कोट अंदरून या अंदरून सिंध के, अंदरून सिंध नहीं, ये भी तो अभी सिंध में ही है, वो यानी भी कि सिंध है। अंदरून सिंध लफ्ज़ गलत है। ये मुझे बताएं कि वहाँ पर किसी छोटे शहर में कोई नौजवान दुकान खोलना चाहे गारमेंट्स की? बेहतर है। काम चलेगा उधर क्यों उसका? नहीं चलेगा? क्यों नहीं चलेगा? चलने की वजह क्या है? सब जगह देखें, हर चीज़ का चलता है। कहीं पे भी ये नहीं है कि सिर्फ ये शहर में ही चलेगा। हर जगह का अपना अपना मेयार है। कम से कम कितना उसको उसके पास सरमाया होना चाहिए? ये उसके ऊपर डिपेंड करता है कि उसकी दुकान किस तरीके की है, छोटी है, बड़ी छोटी है। दुकान है, यूँ तो समझ। 5-10 लाख में भी काम शुरू कर लेगा। 5 लाख में 5 शुरू कर लाख में लेगा शुरू और कर महीने का कितना कमा लेगा अंदाजन? कमा लेगा। अच्छा, 30-40-50 हज़ार रुपये आराम से कमा लेगा। 50-1 हज़ार। ज़्यादा आइटम कौन सा बिकता है? हर किस्म की चीज़ चलती है। मौसम है, अभी विंटर है तो जैकेट चल रही हैं। गर्मी आएंगी तो ट्राउज़र टी शर्ट चलेगी। ईद त्यौहार है तो पैंट शर्ट चलेगी। आपका जो कस्टमर है, ज़्यादा शहर से आता है, हैदराबाद से, या बाहर से ज़्यादा आते हैं, मतलब छोटे शहरों से? शहर से ज़्यादा, ज़्यादा करके हैदराबाद शहर के अंदर ही भरपूर कस्टमर है, पर इंटीरियर का आता है, पर कम आता है। साइड एरिया से कम कम आता है। कैसा बिजनेस? अच्छा बिजनेस है? माशाल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। नुकसान का कोई अंदेशा? नुकसान तो हर काम में। कारोबार में नुकसान नहीं है तो फिर वो कारोबार ही नहीं है हमारी नज़र में। नुकसान किस तरह होता है? नुकसान इस तरीके से होता है कि कोई चीज़ है, नहीं चली है, 10 पीस लाए थे, चार बिक गए, आठ रखे हुए हैं। ये नुकसान तो लाजमी है ना। बिजनेस के अंदर नुकसान नहीं है तो फिर वो कारोबार ही नहीं है सर। अच्छा, प्रॉफिट मार्जिन कितना है? मिसाल के तौर पर किसी भाई की दुकान की सेल हो गई 50,000, उसको कितना बचेगा? उसके ऊपर है कि वो 10% पे काम कर रहा है, 15% पे काम कर रहा है। कम से कम कितना परसेंट? 15% तो चल जाता है। 15%? हाँ, 10%, 12%, 15% की एक एवरेज निकालेंगे तो मंथली के अंदर 15-12% की एवरेज आ जाएगी। अच्छा दोस्तों, हिते जो उते तव्हांखे हिकिड़ो नंढो क्लिप ॾेखारियूं था। असां वियासीं अल रहीम शॉपिंग सेंटर। हिन खां मार्केट नंढी आहे पर रेट उते वधीक आहिनि। हुननि दुकानदारनि जी दावा आहे त असां वटि चाइना जो माल अचे थो ऐं हिननि लाइ चवनि था हू उहे दुकानदार त ही पाकिस्तानी आइटम्स विकिणनि था, असांजो रेट इन करे वधीक आहे। रेट में फ़र्क़ु बहरहाल आहे, घटि में घटि 30-40% आहे। इतना होगा ना? हाँ, हो सकता है। हाणे उते हिकिड़े दुकानदार सां मूं कचहरी कई, हाल वाल कयो, उन खां सवाल पुछिया त उन खां मूं पुछियो त घटि में घटि केतिरी इन्वेस्टमेंट हुजणु घुरिजे ही कमु शुरू करण लाइ। उन छा चयो, ॿुधो। अब मैक्सिमम अगर अब नया बंदा अपना बिजनेस शुरू करे ना, तो इस महंगाई के हिसाब से, महंगाई के दौर के हिसाब से जहन बना ले 20 लाख रुपए का। 20 लाख रुपए? जी। 20 लाख से कम नहीं होगा 20 इसका? लाख रुपए से मुख्तसर होगा, बहुत छोटा सा होगा समझ लें। इससे कम आप नीचे जाएंगे तो उस काम के लिए तो मतलब 50, काफी 60 मतलब लाख ऐसे के ये तो बहुत ही 60, पता 70 है। लाख कहीं नहीं गए। तव्हां हुनजी ॻाल्हि ॿोल ॿुधी दुकानदार जी। हाणे केतिरो फ़र्क़ु आहे यार। हाणे मिसाल, को दोस्त बदीन में दुकान खोले थो, मोरे में खोले थो, टंडे अलायार में खोले थो, भिरिया में खोले थो, त हुन ते कहिड़ो हुनजो फ़र्क़ु पए आहे? हुनजी मेंटेलिटी जो थोरो जाइज़ो वठो। केतिरी न दूरंदेशी वारो जवाबु ॾिनो। तव्हां सम्झी सघो था त असां जेकॾहिं उते दुकान खुली आहे त असां वटि केरु ईंदो? ऐसा ही है ना भाई? बहुत शुक्रिया। नसीब की बात है। नसीब की बात है नसीब की ना? बात है कि कहीं पे भी दुकान खुल जाए, किसी का भी बिजनेस हो, हाँ ना। पर कस्टमर जिसका है, जहाँ पे आएगा, उसके नसीब में जो लिखा हुआ है, वो मिलना है। कहीं पे भी मार्केट खुल जाए, कुछ भी हो जाए। लेकिन ज़्यादातर दुकानदार ऐसे ही बताते हैं, नहीं। भाई, कम से कम 30 लाख रुपए होने नहीं, चाहिए। नहीं। भाई, बिजनेस तो अपना 1 लाख में भी शुरू कर ले, इसको बिजनेस करना है। हाँ, ये बात की ना। असल क्या चीज़ चाहिए? मेहनत। मेहनत, मेहनत करेगा और तो नसीब। काम करेगा। बिल्कुल, बहुत शुक्रिया भाई। दोस्तों, गोल्ड बिल्डिंग भरिसां जेका ही गारमेंट्स मार्केट आहे, उते हिकु दुकान ते मौजूदु आहियूं। ही ॾिसो था, नंढो छोकिरो आहे। बेटा, नाम क्या है आपका? मेरा नाम मोहम्मद जैद है। मोहम्मद जैद, ये बताएं, अभी आप पढ़ रहे हैं या सिर्फ ये दुकान चलाते हैं? पढ़ भी रहे हैं, दुकान भी चला रहे हैं। मालिक हैं या मुलाजमत करते हैं? मालिक हैं। मालिक हैं। ॾिसो दोस्तो, हिन उमिरि बल्कि हिन खां नंढी उमिरि में ही जेके बि कारोबारी हूंदा आहिनि, दुकानदार आहिनि, पंहिंजनि ॿारनि खे कारोबार तरफ़ बिज़ी करे छॾींदा आहिनि त जीअं कमु सिखनि। ऐं ही पढ़े बि पियो ऐं कारोबार बि करे पियो। हुनजो वालिद साहिबु बि ग्राहकनि सां डील करे पियो। गारमेंट्स जो दुकान आहे, हिते जैकेट्स बि हिन वटि मौजूदु आहिनि। ज़्यादा बिक्री किस आइटम की होती है? जैकेट की। जैकेट अभी ज़्यादा चल रही है, विंटर का सीजन है ना, हुडियाँ और स्विच टी शर्ट है, ज़्यादा चल रही हैं अभी। आपका कस्टमर हैदराबाद सिटी से ज़्यादा आता है या हैदराबाद से बाहर जो हमारे छोटे शहर हैं, गांव हैं, वहाँ से ज़्यादा आते हैं? आउट ऑफ सिटी से भी बहुत आते हैं और हैदराबाद से भी बहुत है, आउट ऑफ सिटी से ज़्यादा है। आउट ऑफ सिटी ज़्यादा आते हैं। अध खां वधीक सिंध जा जेके माण्हू आहिनि, हैदराबाद मां ख़रीदारी खे तरजीह ॾींदा आहिनि। 7 करोड़ सिंध जी आबादी आहे ऐं हैदराबाद मां केतिरा करोड़ माण्हू जेको आहे सो ख़रीदारी कंदा हूंदा। हिन नंढड़े सां ॻाल्हि ॿोल करण जो मक़सदु इहो हो, जेके कारोबारी हूंदा आहिनि, दुकानदार हूंदा आहिनि, पंहिंजनि ॿारनि खे पढ़ाईंदा बि आहिनि ऐं गॾोगॾु कारोबार पिणु सेखारींदा आहिनि। आगे आपका क्या इरादा है, क्या करेंगे? पढ़ाई कंटिन्यू करेंगे या बिजनेस की तरफ आ जाएंगे? पढ़ाई भी कंटिन्यू करेंगे, बिजनेस भी करेंगे। ज़्यादा किसको तरजीह देंगे? मतलब पढ़ाई कहाँ तक करेंगे? इंटर के बाद क्या करना है? यूनिवर्सिटी जाएंगे? यूनिवर्सिटी तक करेंगे पढ़ाई। यूनिवर्सिटी तक, और उसके बाद? उसके बाद कारोबार। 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 जॉब नहीं करेंगे? जॉब नहीं करेंगे। हाँ, तव्हां पाण अंदाज़ो लॻायो। बिजनेस क्यों करना चाहते हैं, जॉब क्यों नहीं करना चाहते? बिजनेस अपना है। अपना है। जी, जॉब करेंगे कहीं, इससे अच्छा बिजनेस अपना है खुद का। त दोस्तो, अॼोको विलाग अलाए तव्हांखे कीअं लॻो? असां वक़्तु ब वक़्तु कोशिशि कंदासीं न रुॻो हैदराबाद, सखर, लाड़काणो, मीरपुर ख़ासि, बल्कि नंढनि नंढनि शहरनि में बि वञी उन कारोबार बाबति लाॻापियल माण्हुनि सां ॻाल्हायूं, तव्हांखे ॾेखारियूं ऐं नवां बिज़नेस आइडियाज़ क्रिएट करण जी कोशिशि कयूं त जीअं सिंध जे नौजवाननि खे को गस मिले, हीअ जेका मायूसी आहे उन जो ख़ात्मो अची सघे। पंहिंजे भाउ जो इहो चैनल सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं वीडियो खे लाइक ऐं शेयर करण खां न विसारिजो। दोस्तों, आज की वीडियो यहीं तक। अगर आज की वीडियो आपको पसंद आई हो और आप इसी तरह हैदराबाद के दूसरे कलर्स देखना चाहते हैं, दूसरे मकामात देखना चाहते हैं, मार्केट्स देखना चाहते हैं, तो कमेंट सेक्शन में हमें ज़रूर बताइएगा और अपने भाई का ये चैनल सब्सक्राइब करना ना भूलिएगा। बहुत शुक्रिया। सदाईं गॾु, माशाअल्लाह।